बलौदाबाजार जिला के लाहौड़ निवासी निरूपा साहू बनिस ड्रोन दीदी। किसान मन के खेत म ड्रोन से करथे दवाई के छिड़काव। बलौदाबाजार जिला में निवास करने वाला निरूपा साहू ला अब पूरा जिला के ग्रामीण और किसान के इलाका में खास तौर से ड्रोन वाली दीदी के नाम से जाने जाथे। निरूपा साहू के कहना है कि ओखर मूल ग्राम तो वैसे करदा है, लेकिन लाहौद बलौदाबाजार जिला में निवास करे के बाद अब वो यहीं अपन काम काज करत हे। उनकर पति जिला सहकारी सोसाइटी में ऑपरेटर हे। दो छोटे बच्चा मन अभी पढ़ाई करत हे। एखर सेती परिवार के खर्च चलाए बर निरूपा साहू ह ड्रोन दीदी के रूप में काम करके अपन परिवार के आर्थिक सहयोग करत हे। उनकर कहना है कि उनला बिहान समूह से जुड़े के बाद ग्वालियर में ड्रोन चलाए के ट्रेनिंग मिलिस। ओखर बाद अब किसान मन के खेत में दवा छिड़काव में ओहा ड्रोन के इस्तेमाल करथे और 300 रुपये प्रति एकड़ के दर से किसान मन से पैसा लेथे। दूसर कोति किसान मन के भी कहना है कि ड्रोन से दवाई के छिड़काव में न केवल दवाई के बचत होथे, बल्कि बड़े से बड़े खेत में भी बहुत कम समय में दवाई के छिड़काव संभव हो गए हे। एखर सेती ड्रोन दीदी के काम से अब किसान मन ला भी जिला में काफी सहायता मिलत हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज़।